HRJDU न्यूज़ ते ताज़ा तरीन अपडेट से खबरन जो सिलसिलो हलंदड़ आहे। अपडेट कयूं पिया अवां खे सेवन शरीफ खां, जिते HRJDU न्यूज़ जे रिपोर्टर फैसल शहजाद मुताबिक़ दाया बिरादरी जे माण्हुनि जो SHO सेवन खिलाफ़ कलंदरी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो। कल रात जो चोर मुझे घर में टुरी ऐं मुंहिंजी बकरी चोराए। मां सुबुह जो पेरीअ खे खणी आयुसि। पेरीअ पेर ॾिठा, उहे पेर ढकियासीं। उन खां बाद में कुतो घुरायोसीं। कुतो आयो, पुलिस असां सां गॾु ई उहे पेरा जेके पेरीअ ढकराया उहे कुते खे खणायासीं, मिठी सूंघराईसीं। जेको आहे सो सॼो शहर कुतो गिटिन मां हुतों फिरंदो सिधो बंदरमाला मलाहन जे घर में, हाजी मलाह नाले उन जे घर में कुतो वञी वेठो। पुलिस गॾु हुई, पुलिस अंदरि घिड़ी हली। हाजी मलाह उन जो पुटु ॿई वेठा, उन्हनि खे अरेस्ट कयो। जेको उन्हनि खे थाणे ते खणी आया। थाणे ते खणी असां उन्हनि जे ख़िलाफ़ु MC कराई। असां चयो त बाबा फ़िलहालु MC थींदी, जॾहिं इहे जवाबदार पुलिस जांच करे मुकमल कंदी त पोइ असां हिन जे ख़िलाफ़ु FIR दाख़िल कराईंदासीं। इन खां पोइ ई असां वटि मेड़ियूं मुंचूं हेॾां 5 माण्हू प्रेशर ॾियण लाइ हेॾां होॾां असांजे घर आया त बाबा असां तव्हांखे फ़ैसिलो था ॾियूं, जीअं हिकिड़ो थींदो आहे। चोर असां न आहियूं। सिजल थिए खां पोइ बि असांखे चवनि था असां तव्हां ॾे अचूं था। असां राति जो थाणे ते वियासीं। मां थाणे ते जे वियुसि त असांजा जवाबदार किथे आहिनि ऐं जांच जो छा थियो। उते जेको ड्यूटी ऑफिसर हो उन चयो त बाबा हिनखे वॾे मुंशीअ माण्हू खे छॾे ॾिना। मां वॾे मुंशीअ सां ॻाल्हायो त साईं, असां सां हेतिरी नाजाइज़ी बेवाजिबी थी आहे ऐं तव्हां इहे माण्हू कहिड़े आधार ते तव्हां छॾिया आहिनि, असांखे तव्हां पुछो बि कोन्हे, तव्हांखे असांखे एतमाद में बि कोन आंदो आहे। उन चयो मां न छॾिया आहिनि, वॾे साहब छॾिया आहिनि, SHO साहब। वरी मां SHO साहब सां ॻाल्हायो। हुन चयो त जेको आहे सो मां इन्हनि खे माण्हुनि खे छॾियो आहे कंहिं ज़मानत ते, ऐं तव्हां जांच कयो, ही चोर न आहिनि ऐं ही कसम खणण लाइ तयारु। मां चवां थो त SHO मोहम्मद अली हास्की अली ऐं वॾो मुंशी अमानुल्ला मलाह इन्हनि ॻरी रिश्वत वठी ऐं इहे जेके माण्हू असांजा गिरफ़्तार थियल, मां पुलिस खे कोन चयो त हीअ माण्हू तव्हां ॿधो। पुलिस ऐं कुतो पहिरीं पेर खणी उन में घिड़िया। मां इन्हनि खे कोन चयो आहे त हीउ चोर आहे या हीउ चोर आहे। हाणे असांजो इहो एहतजाज आहे त असां सां SSP साहब इंसाफ़ करे। तफ़सील मूजिब SHO सेवन मोहम्मद अली खास के लिए हेड कांस्टेबल सेवन अमानुल्ला मल्लाह के खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कंदे ॻोठाणनि ॿुधायो त असांजी कल रात घर मां चोर बकरियूं काए फरार थी विया, जंहिं चोरी जो असां पहिरों खणी बंदरमाला जे घर में आंदो। मुज़ाहिरनि वधीक ॿुधायो त असांजी कंप्लेन ते सेवन थाणे जी पुलिस जाइ वारदात ते पहुची घर मालिक हाजी खान मल्लाह ऐं संदसि पुटु नवीद मल्लाह खे गिरफ़्तार करे सेवन थाणे ते लॉकअप कयो, मगर बाद में SHO मोहम्मद अली खास के लिए हेड कांस्टेबल अमानुल्ला मल्लाह ॻरी रिश्वत वठी जवाबदार आज़ाद करे छॾिया। मुज़ाहिरीन IG सिंध, DIG हैदराबाद, SSP जामशोरो खां मुतालबो कयो त शफ़ाफ़ इंक्वायरी करे असां सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में इंसाफ़ जे हसूल लाइ एहतजाज जो दाइरो वधायो वेंदो। HRJDU न्यूज़ ते हिन वक़्त ताईं बसि एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDU न्यूज़।